दुर्ग भिलाई के सूर्या मॉल म स्पा सेंटर के आड़ म खुलेआम चलत देह व्यापार के होइस भंडाफोड़। पुलिस छापामारी म आपत्तिजनक हालत म मिलिस विदेशी समेत आठ लड़की। स्पा सेंटर ले कई आपत्तिजनक सामान बरामद। संचालक मोहम्मद सारिक खान ल करे गिस गिरफ्तार। बिलासपुर सीपत रोड स्थित सरकंडा मार्ग म कार के दूनों गेट खोल के स्टंट करइया कमलेश्वर सिंह, गार्डन सिटी मोपका निवासी समेत सब्बो युवक मन के खिलाफ पुलिस करिस कार्रवाई, साथ ही 17,000 के काटिस चालान। कोरबा बालको थाना क्षेत्र के सेक्टर 3 म शिक्षिका ह फांसी लगा के करिस खुदकुशी। मृतिका नीता यादव शिक्षाकर्मी वर्ग 1 म बालको शासकीय स्कूल म रहिस पदस्थ। मृतिका के पास ले सुसाइड नोट करे गिस बरामद। मामला के जांच म जुटिस पुलिस। छत्तीसगढ़ म लगातार बाढ़त जावत हे कोरोना के केस। 5,620 लोगन के कोरोना जांच म 476 मिलिस संक्रमित। अब एक्टिव मरीज के संख्या पहुंचिस 2,222। प्रदेश म 17 अप्रैल के 22 जिला ले पाए गइस कोरोना संक्रमित। बिलासपुर म जीआरपी के महिला निरीक्षक दया कुर्रे ह साइकिल स्टैंड के कर्मचारी के जम के करिस पिटाई। मारपीट के वीडियो सीसीटीवी म कैद। स्टैंड संचालक रंजीत कुमार महतो ह तोरवा थाना म दर्ज कराइस शिकायत। पइसा नइ देहे म पिटाई के लगे हे आरोप। कांकेर भानुप्रतापपुर सामुदायिक स्वास्थ्य केंद्र ले कोरोना पॉजिटिव महिला होइस फरार। महिला ल बुखार आए म अस्पताल म करे गे रिहिस भर्ती। कोरोना रिपोर्ट पॉजिटिव आए म अपन सामान छोड़ के होइस फरार। महिला कोयलीबेड़ा विकासखंड के ग्राम पोरोडी के हे निवासी। बीजापुर जांगला थाना क्षेत्र म नक्सली के लगाए आईईडी के चपेट म आके डीआरजी के जवान शंकर पारेट होइस घायल। जवान के कई अंग म आइस चोट। आईईडी डिफ्यूज करे के दौरान होइस धमाका। नक्सली मन के साथ होए रहिस मुठभेड़। कवर्धा के भोरमदेव अभयारण्य म लगिस भीषण आगी। कोर जोन समेत दो दर्जन ले जादा जगह म देखे बर मिलिस आगी। आफत म आइस वन्य प्राणी के जान, लेकिन वन विभाग के दिखत हे लापरवाही। नारायणपुर नैमेड़ थाना क्षेत्र म पुलिस अउ माओवादी मन के बीच मुठभेड़ म एक नक्सली होइस ढेर। गश्त के दौरान कचलावारी म होइस मुठभेड़। मौका ले पकड़े गइस दो नक्सली, एक माओवादी के शव बरामद।